श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनाय। गुन गावं सिया राम के, प्रभु हनुमत होहु सहाय। सर्वप्रथम परम पावन धाम ग्राम खुसरूपाली के समस्त माता पिता, सियान सुजान, विद्वान, छोटे बड़े, लइका जवान, सियान, गांव के जम्मो डीह डोंगर, देवी देवता, जिकर पावन चरण कमल के छांव में गांव बसे हे, कृपा दया के छांव में गांव बसे हे, गांव के जम्मो डीह डोंगर, देवी देवता, विप्रजन, गुरुजन, आचार्यगण, राम कथा आयोजन समिति के समस्त अधिकारी, पदाधिकारी, सक्रिय कार्यकर्ता, अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष, संचालक महोदय और हिना डीजे साउंड सर्विस, रजकट्ठी और जम्मो हमर ऑपरेटर मन, स्थानीय मानस परिवार के जम्मो कलाकार, गायक, वादक, वाचक, तीर तखार, दूर दराज, अरोस परोस ले पधारे भगवत कथा के परम प्रेमी और जहाँ तक के साउंड सर्विस के माध्यम ले हमर आवाज जात हे, जतका दुरिहा ले जात हे, जतका झन के कान तक जात हे, यहाँ से लेकर के वहाँ तक आप सबके पावन चरण कमल में चंचल मानस परिवार टोनाटार बलौदा बाजार के जम्मो कलाकार मन के तरफ ले सत सत नमन, कोटि बार प्रणाम, बारंबार जय जोहार। समस्त मातृ शक्ति अउ हमर सियान सुजान मन, भैया मन, नमन भजन ले हृदय से स्वीकार करहु, संगे संग आशीर्वाद प्रदान करहु। कथा प्रसंग रामचरित मानस के दूसरा नंबर के कांड मिले हे, अयोध्या कांड। प्रथम कांड है बाल रसीला, प्रथम कांड है बाल रसीला, जन्म विवाह राम के लीला। द्वितीय अयोध्या कांड प्रकाशा, पितु आज्ञा रघुबर बनवासा। राजगद्दी के जगह में भगवान राम के 14 साल बनवास हो गए। राजा दशरथ जैसे चक्रवर्ती सम्राट, धर्मात्मा, महात्मा, पुण्यात्मा पिता श्री के स्वर्गवास हो गए। अयोध्यापुरी के बेंदरा विनाश हो गए। अयोध्यावासी, नगर निवासी, समस्त पुरवासी, पुरजन, परिजन, गुरुजन, पुरजन किथे गांव के ला, परिजन किथे परिवार के ला, अउ गुरुजन किथे समस्त विप्र मंडली, सब कोनो हदास हो गए। भैया भरत हदास, उदास, निराश हो गए। दोहा क्रमांक 237, 237, 3 कम 240। कांड के नाम अयोध्या कांड, अउ कांड माने घटना होथे, अउ घटना कहाँ हो हे, तो अयोध्या में हो हे। जहाँ तक के मैं समझता हूँ, एकरे सेती ये कांड के नाम अयोध्या कांड हो हे। भैया भरत भगवान राम के दर्शन करे बर चित्रकूट जात हे। साथ में कोन हे? निषाद राज गुहा, सिंगवेरपुर के राजा, केवट समाज के शिरोमणि, जेन गुहा के नाम से आज भी हमर कलयुग में गुहा जयंती मनाए जाथे। सिंगवेरपुर के राजा हे निषाद राज गुहा। उतरि ठाढ़ भए सुरसरि रेता। केंवट के डोंगा में जब पार होइस, तो कोन कोन रहिन हे केंवट के डोंगा में? राम, लक्ष्मण, सीता अउ संग में निषाद राज गुहा। उतरि ठाढ़ भए सुरसरि रेता, सिया राम गुह लखन समेता। पहिली सीता माता उतरिस, तेकर बाद राम, तेकर बाद निषाद राज गुहा, तेकर बाद लक्ष्मण अउ आखिरी में केंवट। अइसे सब लाइन से लिखाय हे माता राम हो, गौर करे लागथे, हिसाब लगाए लागथे, तहन हिसाब बिल्कुल मिल जथे। तो निषाद राज गुहा ला साथ में लेके भैया भरत भगवान राम के दर्शन बर कहाँ? चित्रकूट जात हे। रघुपति चित्रकूट बसि नाना, चरित किए श्रुति सुधा समाना। अयोध्यापुरी ले निकलिन, 3 दिन निर्जला रहे, चौथइया दिन श्रृंगवेरपुर, पांचवा दिन गंगा के ए पार ले ओ पार होय। तिथि पत्र में पढ़े हंव, उही ल बोलत हंव। 3 दिन निर्जला, चौथइया दिन श्रृंगवेरपुर, पांचवा दिन गंगा के पार ले ओ पार। चित्रकूट में कतका दिन ले रहे हे भगवान ह? जिहें अभी भरत जी जात हे, पूरा अयोध्या वाले मन ह जात हे। 12 साल ले भगवान राम, लक्ष्मण, सीता तीनों मूर्ति चित्रकूट में रहे। अउ चित्रकूट में का करे भगवान राम ह? सबले ज्यादा दिन उहें रहे। मायने रखथे 12-12 साल, 12-12 साल चित्रकूट में रहे। काबर? स्थान हे तेन ह परम पवित्र स्थान हे, सिद्धिदायक स्थान हे। जेने चित्रकूट में हे न मंदाकिनी गंगा ल प्रवाहित करे रिहिसे अपन पतिव्रत धर्म के ताकत में, माता अनसुईया हे। प्रेम से बोल माता अनसुईया की जय। जेन गंगा मैया ला पतिव्रत धर्म के ताकत में, पतिव्रता नारी में अतका शक्ति होथे माता राम हो, पतिव्रता नारी अगर चाहे तो दुनिया के सृजन कर सकथे, दुनिया के पालन कर सकथे अउ दुनिया के एक दिन संहार कर सकथे। पतिव्रता नारी के सामने में भगवान घलो हाथ जोड़ के मस्तक झुका के नतमस्तक होथे। प्रेम से बोल माता अनसुईया की जय। ये वो चित्रकूट हे जिहां भगवान राम 12 साल ले रहे। अउ जेन गंगा बहाय हे माता अनसुईया ह, वो गंगा के नाम मंदाकिनी गंगा। मानो तो मैं गंगा माँ हूँ, न मानो तो बहता पानी। मानो तो मैं गंगा माँ हूँ, न मानो तो बहता पानी। जो स्वर्ग ने दी धरती को, युग युग से मैं बहती आई नील गगन के नीचे। सदियों से ये मेरी धारा प्यार की धरती सींचे। मेरी लहर लहर पे लिखी है, मेरी लहर लहर पे लिखी है इस देश की अमर कहानी। मानो तो मैं गंगा मानूं, न मानो तो बहता पानी। मानो तो मैं गंगा मानूं, न मानो तो बहता पानी। जो स्वर्ग ने दी धरती को, जो स्वर्ग ने दी धरती को, मैं हूँ प्यार की वही निशानी। मानो तो मैं गंगा मानूं, न मानो तो बहता पानी। मानो तो मैं गंगा मानूं, न मानो तो बहता पानी। अउ चित्रकूट जइसे परम पावन स्थान में आज भइया भरत घलो पहुंच गए हे। कौन कौन जगह के दर्शन करत हे, तो जेन जेन जगह में तीनों मूर्ति ह विश्राम करे हे, रुके हे, ठहरे हे, ओ जगह के दर्शन करत हे। रस्ता कोन बतावत हे, जगह के बारे में कोन बतावत हे, निषाद राज गुहा बतावत हे। कारण कि निषाद राज गुहा घलो ह दू चार दिन भगवान राम के साथ में रिहिस हे। जेकर कथा ल सुनबे त उठासी नइ आवय, हैं? त राम लक्ष्मण सीता के संग में जेन ह दू चार दिन रही, त ओ तीनों मूर्ति के संग ले छोड़ासी आही? नइ आवय। गांव घर के मन तरसे राम ल देखे बर, बाहिर के बात ल छोड़। घोड़ों पर चढ़ चढ़ रघुवंशी बाहर जिस समय निकलते थे, उस समय झुंड के झुंड लोग दर्शन के लिए उमड़ते थे। दू चार दिन निषाद राज गुहा रिहिस हे, त कोन कोन जगह ठहरे रिहिस हे तीनों मूर्ति, ओला ओ जानत हे। त भइया भरत ल उही बतावत हे, दिहू में रुके रिहिस। भइया भरत ओ जगह के प्रणाम करे, ओ जगह के धुर्रा ला मस्तक में लगावे। अइसे लगे भइया भरत ला कि तीन लोक 14 भुवन के संपत्ति ल पा गए, भइया राम ला पा गए, छोटे भाई लखन ला पा गए, अउ जनक नंदिनी जानकी जी के ओकरो आशीर्वाद ला पा गए का, अइसे ओला महसूस होय। ए हरे भइया भरत के प्रेम, काकर प्रति? राम लक्ष्मण सीता के प्रति। प्रेम से बोल धर्म सार श्री भरत लाल की जय। नित्य कुटी के द्वार पर नित्य कुटी के द्वार पर होता था सत्संग। कभी विवेचन ज्ञान का प्यारे, कभी भगति का रंग। समय के सदुपयोग होना चाहिए माता राम हो, समय के सदुपयोग होना चाहिए। आज 5 दिन हो गे निकले हमन ला घर ले, अउ इही ह, हाँ, इही ह। ये 16वां नंबर के मंच हे, 16 ठन गांव बर निकले रहेन घर ले। इही आखिरी मंच हे, 9 तारीख के निकले हन, आज 13 तारीख हे। उहां बइठे रहेन त सुनत रहेन, अब बइठ गेन त सुनावत घलो हन, सुनत घलो हन, का गावत हन, का बजावत हन, का सुनावत हन, तुहीच भर मन नइ सुनत हव, हमू मन सुनत हन। अउ काय करत हन? त आप सबके दर्शन घलो करत हन। पांच ठन पॉइंट बनथे हमर हिस्सा में, गायन करत हन, वादन करत हन, प्रवचन करत हन, अउ तुंहर संगे संग श्रवण घलो करत हन, अउ तुंहर मन के दर्शन घलो करत हन। प्रेम से बोल सकल संत समाज की जय। तो समय के सदुपयोग तो करत हन। अरे मन से ना सही, कम से कम तन से तो हमन माया से दूर हन, बिल्कुल माया से दूर हन हम। हो गे। आज 120 किलोमीटर पड़थे पटेवा, एती ल अउ जोड़ दो, झलप के बाद। तुलसीदास जी महाराज इही बात ल बोले, जब तलक है जिंदगी फुर्सत न होगी काम से। जियत भर आदमी करा कामे काम हे। कोन आदमी करा कामे काम हे? बूता करइया बर काम हे। बूता करइया बर काम के कमी नइ हे। रामायण गाने वाला बर मंच के कमी नइ हे। बता, 5 दिन होगे निकले, का मंच के कमी हे? आवाज ल सुनत हव, आराम के जरा भी टाइम नइ मिलत हे। भसरिया गे हे टोंटा। एकर सेती हमर मास्टर मन ल किथन, थोकन एकर साउंड ल अउ बढ़ा दे, मोर आवाज ह कम हो गे अइसे। लखन श्री रामचंद्र की जय। ठीक, काम करने वाले बर काम के कमी नइ हे। गांव के व्यवहार जब बढ़िया रहिथे माता राम हो, तो मंडली के कमी नइ रहे, अउ मंडली के गायन वादन प्रवचन बढ़िया रहिथे, कलाकार मन के स्वभाव बढ़िया रहिथे, तो कलाकार बर मंच के कमी नइ रहे। लखन श्री रामचंद्र की जय। हो गे। अउ जेन काम नइ करे, तेकर बर तो पूरा छत्तीसगढ़ म काम नइ हे, हिंदुस्तान म काम नइ हे, वो ह विदेश जाथे काम करे बर। अउ कई झन अइसनो हे, जेन काहीच बूता नइ करे, हैं? अल्लाह ने दिया खाने को, तो कौन जाए कमाने? अइसनो कहइया हे, काय करबे दाई? अल्लाह ने दिया खाने को, तो कौन जाए कमाने को? हाँ, तो तोला भरे तरिया म नइ मिले। भरे तरिया म तोला एक ठो म पानी नइ मिले। अरे जंगल के राजा शेर घलो ह दौड़ के, पकड़ के, झपट्टा मार के, शिकार करके खाथे। गोड़ा म ढंकाय हे कुकरी चिंगरी, ओला तैं ढील के देख ले। कतको निमराय रही, कतको छिनाय फुनाय रही, कतको धोवाय मंजाय रही, कतको न कन कुढ़ो दे रहिबे, जब तक दू हाथ नइ मार लिही कुकरा, तब तक दाना नइ चाबे। लखन श्री रामचंद्र की जय। अइसे करथे त नइ करे हो गोड़ में, तो वो तो बिल्कुल निमराय हे ना, चाउर हे, धान हे, खबर खबर खाना चाहिए। नहीं, दू हाथ मार लेथे तब दाना चाबथे, तब वो भोजन करथे। सीख मिलथे उंकर से, हर चीज से हमन शिक्षा मिलथे, गौर करे के आवश्यकता हे। कुकरा इही बात ल बोलथे, हमर डहर संकेत करथे, दुनिया ल संकेत करथे, मोरे सही तहूं मन ह हाथ गोड़ ल डोला के खाए करो भाई, भजन पहिली करे करो, तेकर बाद भोजन करे करो। जेन काम बर आए हव, तेन काम ल पहिली निपटा ले करो, तेकर बाद रूखी सूखी नून मिर्चा में गुमेट ले करो। यदि उठबो तब भोजन करबो। खाए बर नइ आए नहीं हे, कुछ रुपया ले, ठीक हे? दू ठन भजन सुनाए बर आए हन, बजाए बर आए हन, गाए बर आए हन। तो जेन काम बर आए, तो काम ल पहिली निपटा ले। तो कुकरा इही संदेश देथे कि मोरे सही तहूं मन हाथ गोड़, हाँ, डोलाए करव, तेकर बाद खाए करव, मोला झन खाए करव, अइसे किथे। रामचंद्र की जय। हो गे? हाँ। फेर काय करबे? अच्छा, कुकरा ह मुंधारहा ल जाग जथे, घर वाले ल घलो जगा देथे, कुकरुस कूं कहिके। पारा मोहल्ला वाले ल जगा देथे। इही रामायण में लिखाय हे माता राम हो, बालकांड में लिखाय हे, जनकपुरी में घलो कुकरी चिंगरी रिहिस। अउ कोन जनी वो कुकरा काकर घर के कुकरा हे, नइ लिखाय रामायण में हो। वो कुकरा वाले के नाम घलो नइ लिखाय। फेर कुकरा नरियाइस न मुंधरहा कन, त लक्ष्मण ह जागे। ये बात ल मैं सोचथंव अउ हाथ जोड़ के निवेदन करत हंव, तहू मन ये बात ल विचार करके देखो, जेन शेषावतारी हजार मुख वाले लक्ष्मण ल जगा दे, वो कोई साधारण कुकरा नो हे। ओकरे आवाज ल सुन के लक्ष्मण जागे। ये छोटे मोटे बात हे, बहुत बड़े बात हे। तो काम करके खाना चाहिए, काम करके खाना चाहिए। जब तलक है जिंदगी फुर्सत न होगी काम से, एक समय ऐसा निकालो, प्रेम कर लो राम से। अतेकन काम होता हे आदमी करा। अच्छा, भेंट होथे त काला पूछथन, अउ सुना, का हाल चाल? त अउ का हाल चाल? जस हाल उधो के, तस हाल माधो के। होगे। ये ओला पूछत हे, तोर का हाल चाल? नहीं, कुछ बुता नहीं, बस खाली पीली। वो कहत हे। अब बताए के बाद वो एला पूछत हे, तोर का हाल चाल? इहू कहत हे, बस महूँ खाली पीली, उहू खाली पीली, इहू खाली पीली। तन दूनों झन सुनता बनही तहाँ ले। तहूँ खाली, महूँ खाली, त चल न थोक थोक पीली। मजाक नहीं गा, शब्द के अर्थ ही आय। ये ककरो मुंह के सुने नो आय, ये मैं ही हिसाब लगाय हँव। तहूँ खाली, महूँ खाली, त चल न थोक थोक पीली। सियावर रामचंद्र की जय। कोनो पूछथे बाल गोपाल किसन हे, का करथे समधी मन के हाल किसन हे, राहेर तिली तिंवरा ओलहा पाती किसन हे, बेटी दमांद हमर नाती किसन हे, चना गहूं उरिद मूंग मसूर किसन हे, कुकुर सही खांसे नोनी के ससुर किसन हे, खीरा जोंधरी बारी के बांस किसन हे, अड़बड़ जरबे तेन सीता के सास किसन हे, भाई किसन हे, ददा दाई किसन हे, मेरठ देहरादून म कमाई किसन हे, बंगला कपूरी मीठा पान किसन हे, कटुआ के काटे माई धान किसन हे, कोनो काबर पूछे नहीं ज्ञान किसन हे, अउ भगवान के चरण म तोर ध्यान किसन हे, इही ल कोनो नहीं पूछे। जेन ल पूछना चाही, तेन ल नहीं पूछन, अउ जेन ल नहीं पूछना चाही, तेन ल पूछथन। तुलसीदास जी कहे, राम चर्चा होना चाहिए। तुलसी चर्चा राम के कटे कोटि अपराध। भगवान के चरण कमल में अपन मन ल जोड़ ले, हैं? अउ भक्ति के ये दे सत्संग के सरोवर में अपन आप ल, जिंदगी ल, तन ल, मन ल, जीवन ल बोर दे। तैं ह जोर लेबे रे संगी, हरि के चरण म मन के तार ला। जीवन म झोंक लेबे गा भैया, भक्ति रस के चलती धार ला। तैं ह जोर लेबे रे संगी, हरि के चरण म मन के तार ला। जीवन म झोंक लेबे गा भैया, भक्ति रस के चलती धार ला। भक्ति सुसिंधा गुण ज्ञान के खदान। भक्ति सुसिंधा गुण ज्ञान के खदान। भक्ति के बस म आथे बंधा के भगवान ये संसार मा। भक्ति के बस म आथे बंधा के भगवान ये संसार मा। तैं ह जोर लेबे रे संगी, हरि के चरण म मन के तार ला। जीवन म झोंक लेबे गा भैया, भक्ति रस के चलती धार ला। राम के नाम राम संग महे आराम। राम के नाम राम संग महे आराम। एह जपथे तेकर हाथ मा, बताथे चारों धाम वेद चार मा। जेह जपथे तेकर हाथ मा, बताथे चारों धाम वेद चार मा। एह टोर लेबे रे संगी, हरि के चरण मा मन के तार ला। जीवन मा ढूंढ लेबे गा भैया, भक्ति रस चलती धार ला। जम्मो जीव जंतु के जगदीश हे अंशी। जम्मो जीव जंतु के जगदीश हे अंशी। भगवान के मंदिर मा बजत बंसी हरिद्वार मा। भगवान के मंदिर मा बजत बंसी हरिद्वार मा। तैं जोर लेबे रे संगी, हरि के चरण मा मन के तार ला। जीवन मा ढूंढ लेबे गा भैया, भक्ति रस चलती धार ला। तैं जोर लेबे रे संगी, हरि के चरण मा मन के तार ला। जीवन मा ढूंढ लेबे गा भैया, भक्ति रस चलती धार ला। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। तीनों मूर्ति राम, लक्ष्मण, सीता का करे हे 12 साल ले, तो सत्संग करे हे। सत्संग में जीवन के सार्थक चर्चा चलथे माता राम हो। ये सत्संग ल दर्पण माने गे। इहें आके बैठबे तब पता चलथे कि कोन मंडली के गायन कइसने हे, कोन मंडली के वादन कइसने हे, कोन मंडली के प्रवचन कइसने हे। इहें आके बैठ के सुनबे तब पता चलथे। होगे? वो तो घर ले घलो सुनावत हे, लेकिन मन ल संतुष्टि नहीं मिले। काबर भगवान ह दू ठन आँखी ल दे दे हे, अउ आँखी ल दे हे त काबर दे हे? त देखे बर तो दे हे। हाँ, तो देख ना। त घर ले बैठे बैठे सुनबे त कलाकार मन थोरे दिखही, नहीं दिखे, अउ ना कलाकार मन ला तुमन दिखव। साज, तेकर बाद समाज, होगे। आमने सामने बैठ के सुनबे तेकर अलग आनंद हे, अउ घर में बैठ के सुनबे तेकर अलग आनंद हे। कटती थी रात कभी वन में, कटती थी रात कभी वन में, तो कभी किसी की कुटिया में। दिन रात बीतता था उनका सच्चर्चा में, सच्चर्या में। मुनि महात्मा मन के दर्शन घलो करे तीनों मूर्ति, अउ मुनि महात्मा मन इकर दर्शन करे। कितना सुंदर बात हे। तहू मन किथव ना, ए साल बढ़िया बढ़िया मंडली आए रहिस हे। अच्छा अच्छा कथा सुने बर मिलिस, बढ़िया बढ़िया शैली, बढ़िया बढ़िया वादन। ठीक, हमू मन किथन, हमू मन किथन कि बहुत सुंदर सुंदर गांव के दर्शन करें, बहुत सुंदर सुंदर मंच के दर्शन करें। लाइट, माइक, मंच, तीन ठन हर कलाकार के मुख्य हे, लाइट, ए माइक और मंच। ओती नून मिर्चा म खवा दे। लखन श्री रामचंद्र की जय। पुरुष बली नहीं होत है, समय होत बलवान। भिल्लन लूटे गोपिका, वही अर्जुन वही बान। समय की कीमत होना चाहिए। काबर समय महान हे, समय बलवान हे, समय मूल्यवान हे, समय कीमती हे। जेन समय की कीमत करथे माता राम हो, दुनिया वो कीमत करने वाला के कीमत करथे, अउ जेन हा हिम्मत करथे, दुनिया ओकर कीमत करथे। ठीक, एक क्षण भी हा अबिरथा नहीं जाना चाहिए। श्वास श्वास में नाम रटो, श्वास वृथा ना होय। ना जाने उस सांस का फिर आवन होय न होय। हर सांस में राम के नाम होना चाहिए। का पता वो भीतरी डहर गे हे तेन सांस ह लहुटही धन नहीं। जेन लेथन सांस तेने जिंदगी हे, अउ वो लहुटही धन नहीं तेने ह मौत हे। सब जानत हव, कतको झन सुते सुते दुनिया ले निकल गे, निकल गे त नहीं निकल गे, सुते सुते, मोर घर के बात हे। हमर बूढ़ी दाई ह सुते सुते निकल गे। त अतेक बेरा ले त नहीं सुते, कइसे अतेक बेर ले सुते, जा देख। देखेन तब पता चलिस, ये तो कतका बेर के उठ के रेंग दे। हो गे, ये मोर घर के बात हे। अतका बड़ मंच में बइठ के लबारी नहीं मारंव। वो तो कतका बेर के उठ के रेंग दे। कहाँ बाँच गे? हाड़ा अउ मांस बाँच गे। तो हाड़ा मांस कहाँ के? वो इहें के, तेकर सेती इहें हे। अउ जीव कहाँ के? जिहाँ के तिहाँ हे। चारा करा आज ले चर बोकरा, चारा सिरा गे मर बोकरा। हैं? तेल सिरा गे, दिया बुता गे, पोनी के बाती हे, चोला तोर माटी। भैया भरत ला अतका पश्चाताप होय हे कि वो चंडालिन के कोख ले मैं कहूँ जनम नहीं ले रतेंव भगवान, तो आज अयोध्यापुरी में अतका बड़ विपत्ति के पहाड़ ह नहीं गिरतिस। दुख तकलीफ के बादर ह नहीं बरसतिस। बताव भैया, राम के बनवास हो गे, साथ में लखन लाल जनक नंदिनी जानकी, उंकरो बनवास हो गे, पिताजी के स्वर्गवास हो गे, अयोध्यापुरी के बेंदरा विनाश हो गे। रुख राई ल देखतेस तो कुम्हला गे रहे, नार बिहान ल देखतेस तो मुरझा गे रहे, बगीचा के फूल फुलवारी ल देखतेस तो लुसलुस ले अइला गे रहे। सब लिखाय हे रामायण में। त एमा सब म कारण कोन हरे? तो सब म कारण मैं हरंव। वो तो अपन माता कैकेयी घलो ल बोलिस, मैं तोला अपन महतारी कहत रहेंव, लेकिन नहीं, तोर कोई दूसरा रूप हे। खाए के दांत अलग होथे, देखाए के दांत अलग होथे। जेन खिरसा निकले रहिथे हाथी के, तो ओमा थोरे खाथे वो। वो भीतरी म रहिथे, तेमा रगड़थे। हाँ। पीपर के डारा टांगा ला। हाँ, ये ह देखाए के, डरवाए के। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। आदमी मन के बारे में घलो सुने ल मिलथे, ओला कहिथे, ओकर खाए के दांत अलग हे। हाँ, खाए के दांत अलग हे, देखाए के दांत अलग हे। मनखे मन के बारे में रंग रंग के सुने ल मिलथे, माता राम हो। ठीक? ओकर कर मत लागे करव, ओकर कर मत लागे करव, ओकर अब्बड़ मुंह हे किथे। अउ सब ल भगवान एके ठन मुंह दे किथंव मैं भाई। फेर हमरे गांव में जन सियनहिन कहत रहय, ओकर कर मत लागे करव, ओकर अब्बड़ मुंह हे, त चारों मुड़ा मुंहे मुंह होही। ते पारा भर के नहीं सकस ओकर करा, अतका बोलथे हो, ए ओकर मुंह हे। लखन श्री रामचंद्र की जय। हलाहल मचा देथे, अइसे कहिथे। हाँ, त हल्का मचा देथे। त मैं कारण हंव, मैं कारण हंव, चंडालिन ह कहूं मोला जनम नइ दे रतिस, कैकेयी करा किहिस कि तैं मोला जनम झन दे रते, जनम देबो करे त ओतके बेर मोर टोंटा ल मसक के मार दे रहिते। पिताजी सीधा साधा हे, कइसे तोर करा, तोर ऊपर विश्वास कर लिस। शास्त्र ककरो बस में नइ होवय, अपन परछाई ल कोनो अपन बस में नइ कर सके। अउ इही बात नारी जाति ऊपर लागू होथे, शास्त्र में लिखाय हे माता राम हो। पिताजी कइसे तोर ऊपर विश्वास कर लिस? तोर जीभ ह गल के काबर नइ गिरिस? तोर मुंह में कीरा काबर नइ परिस? तोर मुंह में कीरा पर गे रहितिस, त बनवास नइ कहे सकते, अउ तोर जीभ ह कहूं गल के गिर गे रहितिस, त राजतिलक नइ कहे सकते। मोर बर राजतिलक अउ भैया राम बर बनवास, दुए ठन तो शब्द हे। बर, बर, ब माने बनवास, र माने राजतिलक। त कीरा पर गे रहितिस तोर मुंह में, भरत असन बेटा हा। कैकेयी जइसे महतारी ल बोले हे, सामने बोले हे, मुंह ऊपर बोले हे। इतना झटका लगिस भरत ल कि मोर नाम से महतारी पिताजी कर वरदान मांगिस। अब आज भैया 14 साल बनवास निकल गे, तो सब म कारण मैं हूं, सब म कारण मैं हूं। चांद से मुखड़े देके दुखड़े, राम लखन बन चल दिए। चांद से मुखड़े देके दुखड़े, राम लखन बन चल दिए। चांद से मुखड़े देके दुखड़े, राम लखन बन चल दिए। चांद से मुखड़े देके दुखड़े, राम लखन बन चल दिए। चांद से मुखड़े देके दुखड़े, राम लखन बन चल दिए। चांद से मुखड़े देके दुखड़े, राम लखन बन चल दिए। चांद से मुखड़े देके दुखड़े, राम लखन बन चल दिए। चांद से मुखड़े देके दुखड़े, राम लखन बन चल दिए। जाते जाते ये तो बता जा। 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 हम जिएंगे किसके लिए? चांद से मुखड़े देके दुखड़े, राम लखन बन चल दिए। चांद से मुखड़े देके दुखड़े, राम लखन बन चल दिए। तापस वेश विशेष उदासी, राम भजो सिय रामा। 14 बरस राम बनवासी, राम हो सिय रामा। 14 बरस राम बनवासी, राम हो सिय रामा। तापस वेश विशेष उदासी, राम हो सिय। जाते जाते तो बता जा, जाते जाते तो बता जा। जाते जाते तो बता जा। हम जिएंगे किसके लिए? चांद से मुखड़े देके दुखड़े, राम लखन बन चल दिए। चांद से मुखड़े देके दुखड़े, राम लखन बन चल दिए। राम लखन बन चल दिए। राम लखन बन चल दिए। प्रेम से बोल धर्मसार श्री भरतलाल की जय। इही सब दृश्य मन ल देखत भैया भरत अपन आप ल धन्य बनावत जात हे। जहाँ बैठी मुनिगण सहित, सिय सही सिया। जहाँ बैठी मुनिगण सहित, नित सिय राम सुजान। सुनहि कथा इतिहास सब, आगम निगम पुराण। राम भगवान ला काय कहे गए हे? सुजान। अउ सुजान काला कथे? जेन भगवान के अति विचित्र चरित्र ल जानथे, तेन ल सियान, सुजान, विद्वान कथे। आज भगवान राम ल ए जगह बताए हे, सुजान हे। अउ काबर सुजान हे? जेन सबके मन के बात ल जानथे, तेकर सेती भगवान राम ल सुजान कथे। का करे? सुनहि कथा, कथा सुने। तोर हमर चरित्र ह कथा नो हे, तोर हमर चरित्र ह व्यथा हे। अउ तोर हमर ह व्यथा हे, एकर सेती तोर हमर ल कोनो सुनना पसंद नइ करे। मैं अपन घर के गोठ ल गोठियाहूं त कोन सुनही गा? पीली बत्ती बर जही तेन ह। हैं? काबर? उही बात फेर आवत हे, जस हाल उधो के तस हाल माधो के। तोर हमर चरित्र ह व्यथा हे, भगवान के चरित्र ह कथा हे। अउ अइसे ऊपरी हिस्सा ल मिला के देखथंव, त राम के घलो दाई ददा रिहिस हे, त हमरो दाई ददा हे। ओहू मन चार भाई होवय, त हमू मन चार भाई होथन। ओकरो एक झन बहिनी रिहिस हे, सुनथन, ये रामायण म नइ लिखाय। ओकरो एक झन शांता नाम के बहिनी, त हमरो त एके झन बहिनी। ओहू मन स्कूल म पढ़े ल जाय, हमू मन जात रहेन। ठीक हे, चारों भाई के बर बिहाव हो गे, हमरो मन के बर बिहाव हो गे। दाई ददा ल मान के राम लक्ष्मण 14 साल बनवास निकल गे, एक साल दुकाल परिस, तहू मन दाई ददा के कहना मान के देवास निकल गे। हैं? काय अंतर दिखथे? ओहू मन गे रिहिन 14 साल बनवास, तुहन वापस अपन घर दुआर आगे, हमू मन गे रहेन जिए खाय ल अपन टोना डार आगे। कुछ अंतर दिखथे? नहीं दिखे। लेकिन जमीन आसमान के अंतर हे। तोर हमर चरित्र ह माता राम हो, व्यथा हे, अउ राम के चरित्र ह कथा हे। कभी भी सुन, असकट नहीं लागे। कलाकार मन के गीत गोविंद असकट लग सकथे, ये हर साल आथे त उहीच गीत ल गाथे, अइसे भले हो सकथे, लेकिन राम के कथा उहीच रामायण ल खोलथे, उहीच रामायण ल पढ़थे, आज तक कोई नहीं कहे। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। जेन ह मनुष्य के जीवन के व्यथा ल दूर कर दे, ओला कथा कहिथे। त एक ठन मंडली वाले लिहे 3 दिन ले राख ले ना, तोला मंच उंच नहीं दन भाई, मस्त तें तीन के जगह म पांच पेज खा अउ बइठ के कथा सुन। मंच भर तोला नहीं दन भाई, एको भजन गावन नहीं दन तोला। वो खड़ा नहीं होय वो कलाकार हो जाए, हाँ, तुरंत निकल जाय। काबर मन से जुड़े कलाकार हे, अउ मन से जुड़े कलाकार ला मंच मिलना चाहिए, लाइट मिलना चाहिए, माइक मिलना चाहिए, पूरा श्रोता समाज मिलना चाहिए। ओला चाय मत दे, खाय ल मत दे, एक गिलास पानी मत दे, लेकिन मंच दे, तो तोर पूरा विसर्जन के होवत करे यही हो। ए हरे सियान, काबर? मन से जुड़े कलाकार के प्रेम ह गायन वादन में रथे, गायन वादन में रथे। उही मोला सुख मिलथे, उही मोला आराम मिलथे, उही मोला आनंद आथे। खाना पीना ल देखतेन त का, खा लेतेन तेकर बाद बइठतेन, नहीं उठबो तब खाबो। अउ कई झन मन काय कहिथे, "अउ को जने भइया हमर उठत ले बाँचही धन नहीं।" अइसनो सुने में, "हमर उठत ले ओती साग भात ह बाँचही धन नहीं, तेकर ले खा लेथन भइया, भूखे भजन न होही गोपाला, अउ ले लो अपन कंठी माला।" खा लेथन भइया, खा लेथन, का पता बाँचही धन नहीं बाँचही। मैं कहिथंव, ते तोर दोहा पूरा ते तैं बाँचबे धन नहीं। एक दिन खाए के नहीं मिलही त आदमी प्राण छूट जाथे का? नहीं छूटे। हमरे तो ठिकाना नहीं रहे माता राम, न हमर नहाए के ठिकाना, कोन में नहाबो तेकर पता नहीं रहे, कहाँ खाबो, कहाँ नाश्ता करबो तेकरो पता नहीं रहे। न नहाए के ठिकाना, न हमर मन के खाए के ठिकाना, न सुते के ठिकाना। हो गे। रमता जोगी बहता पानी, यहाँ दाना तो वहाँ पानी, घूम घूम के राम कहानी, खतम परेशानी। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। राम नाम के पाछू में पूरा गांव भर, यहाँ गांव हमरे, हम इहें के हन, अउ जतका माता पिता बइठे हे, बइठे सब हमरे, अउ हमन सब इंकरे हन, अइसे महसूस होथे। एकर पाछू में एती बइठे तेन टोना टार हे। अब टोना टार, कई झन मन थोकन हिसाब लगाथे, टोना टार, टोना टार, ओकर ले रहन दे टार। अइसे करके, हैं? टोना टार। अब एके ठन हे टोना टार। अभी तक के मैं कोई दूसरा टोना टार नहीं, ना देखे हंव, ना सुने हंव। पूरा छत्तीसगढ़ में अउ शायद मोर अंदाज में हिंदुस्तान में घलो एके ठन टोना टार हे। हमर गांव में टोना घलो रिहिस हे, अब टार घलो हे, टोना नहीं हे, टार हे। अइसे करके हमर गांव के नाम टोना टार हे। लखन श्री रामचंद्र की जय। इतिहास सुनत हे, इतिहास माने, इति माने समाप्त हो गे, जेन बीत गे, तेन ल सुनत हो। 9वीं, 10वीं, 11वीं में जाबे, 6ठी, 7वीं, 8वीं में जाबे, हे ना? अब पता नहीं अब इतिहास पढ़ाथे धन नहीं पढ़ावे, लेकिन हम ह 6वीं से लेके 8वीं तक के पढ़े हन मिडिल स्कूल में, हे ना? अउ 9वीं से लेकर के 11वीं तक के हाई स्कूल में पढ़े हन इतिहास। तो बीते बात, बीते बात, बीते बात, ये इतिहास हे। सुनहि कथा इतिहास सब, आगम निगम पुराण। सबो बात ह रामायण में नहीं लिखाय माता राम हो। कोनो बात ह ए ग्रंथ में, कोनो बात ह ओ ग्रंथ में, कोनो बात ह ए ग्रंथ में। चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, हे ना, उपनिषद, कहे बर कहि देथन, फेर अभी तक मैं 18 पुराण ला नहीं देखे। हाँ, 18 पुराण के बारे में सुनथंव, देखे नहीं हंव, कतका बेर देखहूं मैं, देखे ल फुर्सत नहीं हंव। लखन श्री रामचंद्र की जय। हाँ, 18 पुराण में एक ठन अउ पुराण सुने हंव दाई, हिसाब लगाहू तो। 18 पुराण में एक ठन अउ पुराण होथे, उही सबले कठिन पुराण हे। अउ वो पुराण ह काकर पुराण हे जानथव? तुंहरे पुराण हे। हाँ, अउ पुराण के नाम का हे? डोकरी पुराण। ठीक हे, भारी खुश हो गे ना, एक बार ऊपर बर ताली बजाओ। डोकरी पुराण, डोकरी पुराण। 18 पुराण के पार पा जबे, डोकरी पुराण के पार नहीं पावस। पूरा अयोध्या वाले मन जुर मिल के मंथरा के पार नहीं पाइन। पूरा अयोध्या वाले जुर मिल के राम ला राजा नहीं बनाय सकिन। एके झन ओ सियनहिन डोकरी हे, हैं, मंथरा राम ला बनवासी बना के देखा दिस। ये हरे 18 पुराण। लखन श्री रामचंद्र की जय। हाँ, जेन बहुत कठिन पुराण। आज भैया भरत सब जगह के दर्शन परसन करते हुए चलत। बंदौं प्रथम भरत के चरना। करत प्रणाम चले दो भाई, करत प्रणाम चले दो भाई। करत प्रणाम चले दो भाई। कहत प्रीत सारद, कहत प्रीत सारद सकुचाई। कहत प्रीत सारद सकुचाई। हरषहि निरखि राम पद अंका। हरषहि निरखि राम पद अंका। मानहु पारस पाय उरंका। मानहु पारस पाय उरंका। को मनाने। भरत चले ऋषिकोट हो रामा, राम को मनाने। राम को मनाने, लक्ष्मण सिया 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 को मनाने। भरत चले चित्रकूट हो रामा, राम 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 को मनाने। राम ह रेंगय त ओकर पांव के चिन्हा परय। अब ओकर पाछू पाछू कोन ला रेंगना हे? सीता जी। त सीता जी कइसे रेंगय? राम से हल्का से बगल होके रेंगय। माने भगवान राम के चरण कमल के जेन चिन्हा हे, तेन ह मोर दरी झन खुंदावय। अतका ख्याल करत करत रेंगय। अउ लक्ष्मण कइसे रेंगय? त दुनों झन के पांव के चिन्हा मोर दरी झन खुंदावय, अतका ख्याल करत करत लखन लाल रेंगय। प्रेम से बोल लखन लाल की जय। भैया भरत, ए दे, उही उही जगह के मन सब जगह के प्रणाम करत करत चलत, करत प्रणाम। राम के चरण कमल के चिन्हा के माता सीता ख्याल रखय अउ दुनों झन के चरण के चिन्हा के ख्याल लक्ष्मण रखय। कितना प्रेम हे, कितना मर्यादित हे सज्जनों। भैया भरत, जेन भगवान राम जैसे बड़े भाई के चरण कमल के खड़ाऊ ला मुड़ म बोह के अयोध्या के गद्दी में लेगे रिहिस, गद्दी में विराजमान करे रिहिस, उही दुनों खड़ाऊ में राम सीता के दर्शन करे भरत। नजर अच्छा रथे, नजारा अच्छा रथे, नजरे कहूँ गलत रथे तो नजारा गलत रथे। देखने वाला के नजर होना चाहिए। माता राम हो, भगवान कहाँ रहिथे? कोनो देखे भगवान ला? हाँ, ए दे रामायण माढ़े हे, साक्षात एला भगवान के स्वरूप माने गे हे। मानबे त भगवान हे, नहीं मानबे त काय? किताब हे, सादा सादा कागज के ऊपर म। हाँ, नहीं मानबे त पथरा हे, मानबे त देवता हे। बूढ़ा देव, सांहड़ा देव, ठाकुर देव, काय के रहिथे? पथरा के ताय। घर के डीह डोंगर देवी देवता काय रहिथे? का के? माटी के। गौरी गणेश का के रहिथे? गोबर के। ये दितकी बड़ बड़। ओकर ले बड़े अदौरी बरी रहिथे। मखना बरी ओकर ले बड़े रहिथे। हैं? मखना बरी बड़े हो जाथे। दतकी बड़ बड़ाए गौरी गणेश गोबर के। अउ पूरा घर भर के ओकरे आगू म हाथ जोड़े रहिथे। अउ महाराजो ओकरे पूजा करवाथे। हैं? फूल पान सब चढ़थे, अक्षत दूबी सब चढ़थे, पैसा कौड़ी वस्त्र अलंकार, 56 प्रकार के व्यंजन सब उही में चढ़थे। ठीक हे? हाँ, त मानत हन तब वो गौरी गणेश हे। अउ कामा के गोबर के, कोन मेर के गोबर के वो गौरी गणेश, वो बियारा म कुढ़ाए तेने म काय वो गोबर गौरी गणेश। अउ 15 झउंहा माढ़े बियारा म। अब पूजा पाठ करे के बाद महाराज कहूँ कही ले त, वो बियारा म माढ़े हे ना, 5 झउंहा गोबर, ओकरो पूजा करके आ जाओ। करही कोनो पूजा ओकर? कोई पूजा नहीं करे, जबकि उहीच म के गौरी गणेश बने हे, गांव भर, घर भर के ओकरे पूजा करत हे। काबर? तो बियारा म जेन गोबर कुढ़वाए हे, ओमा वो श्रद्धा नहीं हे, जेन श्रद्धा गौरी अउ गणेश में हे। काबर मानसिकता बन जरिथे, वो गौरी गणेश। प्रेम से बोल गजानन स्वामी की जय, प्रेम से बोल शंकर भगवान की जय, जय। जगत माता पार्वती की जय। गांव बसेरी म, गांव म रहिथन, एक परिवार बरोबर रहिथन, एक मोहल्ला म रहिथन, एक परिवार बरोबर रहिथन। मैं तोला कका मानथंव, तैं मोला भतीजा मानथस, ओला भांटो मानथंव, तो साला मानथे, हैं, ओला बबा मानथंव, तो वो मोला नाती मानथे। अब अइसने दुनिया म रिश्ता बनथे, है ना? हाँ। वो आदमी जतका बेर गुस्सियाथे ना, ततका बेर हो फेर कोनो नइ गमत, ते गुजरा में भी बता दे हो। हाँ, तैं में गुजरा, मैं नता को तो नहीं मानों मैं। किसे नहीं कहे? मानो तो मैं गंगा मानों। लखन श्री रामचंद्र की जय। 100 बात के एक बात माता राम हो, जब मैं दुनिया के सम्मान करहूँ, दुनिया मोर सम्मान करही, मैं तोला मानहूँ, तो तैं मोला मान। मोर हर सुख दुख म तोला सरेखत हंव, तो निश्चित हे तोरो दिल से आवाज निकलही कि महूं अपन घर के सुख दुख म ओला सरेखंव। संत मुनि महात्मा मन ह राम लक्ष्मण सीता के दर्शन करे तो हृदय से भाव निकले, धन्य धन्य मैं धन्य प्रभु पावा दरस तुम्हार। मम पूरब के भाग्य को प्रभु कौन सराहनहार। अउ अइसने भाव तीनों मूर्ति के हृदय ले निकले कि आज हमन संत मन के दर्शन करत हन, संत मन के हृदय से भाव निकले कि हम साक्षात भगवंत के दर्शन करत हन। ठीक, देखे में, दर्शन करे में नयन धन्य हो जाथे। ये दे हाथ म हारमोनियम, तबला, घुंघरू, मंजीरा बजाथे, हाथों धन्य हे, हैं? ये रामायण ठउर म रेंग के आए हन घर ले, चाहे गाड़ी म आए हन, चाहे मोटरसाइकिल म आए हन, ये पाँव धन्य हो जाथे। सुनबे तो कान धन्य हो जाथे, सुनाबे तो जुबान धन्य हो जाथे। जतका बेले भगवान के कथा कीर्तन होथे, वो समय घलो धन्य हो जाथे। जेन गांव में राम कथा होथे, वो गांव धन्य हो जाथे, गांव वाले मन धन्य हो जाथे, स्थान धन्य हो जाथे। धन्य धन्य यह गांव को, धन्य धन्य यह ठांव, धन्य धन्य वह जीव को नित लेत राम के नाम। लखन सिया रामचंद्र की जय। चलत हे भैया भरत, बहुत पश्चाताप होय गा, धक्का लगे हे। जब तक तीनों मूर्ति के दर्शन नहीं करहूं, तब तक के मोर अंतरात्मा ला शांति नहीं मिले। रज सिर धरि हिय नैनन लावहीं। आज प्रणाम करने वाला मन ला देखे, प्रणाम करथे, ऐसे घलो करथे, ऐसे घलो करथे, अउ ऐसे घलो करथे। ठीक, अउ दोनों हाथ जब भला सलामत हे माता राम हो, तो दोनों हाथ से ही चरण कमल के स्पर्श होना चाहिए, अउ चरण कमल के धूल ह ये हाथ के द्वारा मस्तक तक के आना चाहिए। हो गए? चिन्हे जाने हो तेकर चरण कमल छू के प्रणाम करे करो, नहीं चिन्हे जाने हो तो हाथ ले जोर के नमन भजन कर ले करो। अउ ये छोटे बहिनी, इहू ल चेताथंव, चिन्हे जाने नहीं थे तेकरे पाँव परे करो। अउ नहीं चिन्हे जाने तो हो सकथे वो कहूँ तोरे पाँव परे रहितिस। ठीक हे, तोरे कहूँ पाँव परे रहितिस तो ओसने होथे गा, धोखाधड़ी में गा। हाँ। भांचा ह ममा के पाँव पर डरथे। तें काबर पाँव पर जी? मैं तोर पाँव पर हूँ भांचा। होथे त नहीं होथे? अइसने होथे। भीड़ भाड़ में आदमी एके पाही घलो धरथे। महतारी मन के एक ठन आदत देखे हूँ, पानी कांजी देथे, ओकर बाद तहाँ ले एक पाही धरथे, निकल के सीधा बाग बहरा। हाँ? बाद में पता चलथे, वो ओकर काबर पाँव परे होय माता राम, वो तो पूरा ससुर हे। तो हम का जानिन बबा, हम का जानिन बबा, तो पूछ ले रहिते डोकरी दाई। हो गए? पूछना चाहिए। अनजान आदमी के कभी भी चरण कमल के स्पर्श करके प्रणाम नहीं करना चाहिए, शास्त्र में लिखा है। अउ तब अतका बड़ मंच ले बोलत हूँ, हमला जानबे नहीं करत। पहिली ओला जान, तेकर बाद मान, हाँ, तब फेर बरा सोहारी बर पिसान ल सान। अइसे ठाए ठाए, हैं? पहिली ओला जान, तेकर बाद मान, तब फेर पिसान ल सान। अउ चूर पक गे, हाँ, तब फेर देरी मत कर दाई, ताते तात लान। ये हे लखन श्री रामचंद्र की जय। मैं तो उसने वाले हूँ, चिन्हे रहिथों तेकर तो पाँव परहूँ मैं। हाँ। अउ नहीं चिन्हे तो कइसे पाँव परहूँ गा? आज भैया भरत हे तेन ह चलत हे। अच्छा, पुराना सियान मन गाना गावय, आगू आगू राम रेंगत हे, पाछू म लक्ष्मण भाई। आगू आगू राम रेंगत हे, पाछू म लक्ष्मण भाई। आगू आगू राम रेंगत हे, पाछू म लक्ष्मण भाई। मांझ म झोलन सिया जानकी, मांझ म झोलन सिया जानकी, चित्रकूट बर जाई रे नैना रोवत हे राम, जियरा कलपत हे राम। तोर बिना रघुराई नैना रोवत हे राम, तोर बिना सिया माई जियरा कलपत हे राम, नैना रोवत हे राम, जियरा कलपत हे राम। तोर बिना रघुराई नैना रोवत हे राम, तोर बिना सिया माई जियरा कलपत हे राम। तीनों परानी दुख के ढेलवा ला झूलिन कइसे, तीनों परानी दुख के ढेलवा ला झूलिन कइसे। समय बलवान हे बन मा उखरा गोड़ किंदरिन कइसे। समय बलवान हे बन मा उखरा गोड़ किंदरिन कइसे। जिनगी के रस्ता म बिपत भारी हे, भारी हे, भारी हे। हो सत्संग मा बइठ ले सुरता ले, हो सत्संग मा बइठ ले सुरता ले। जिनगी बना ले कीर्तन कर ले गा, कर ले गा, कर ले गा। हो जिनगी बना ले पूजन कर ले, हो जिनगी बना ले सुमिरन कर ले, हो जिनगी बना ले पूजन कर ले, हो जिनगी बना ले सुमिरन। सियावर रामचंद्र की जय। साक्षात मैं अपन भैया जी ला पा गेंव का, अइसे लगेगा। हाँ, ये देखा, जइसे जइसे हमर गाड़ी ह गांव डहर बढ़त जाही, अभी गांव हमर दुरिहा हे, 80 किलोमीटर तुमगांव पड़थे, करेक्ट 80 किलोमीटर तुमगांव चौक। अउ वहीं से ही हमन ओती निकलथन, समोदा होवत सीधा पलारी, पलारी ले फिर 30 किलोमीटर अउ ओपार। तो जइसे जइसे गाड़ी आगू बढ़त जाथे, त गांव के प्रेम ह खींचत जाथे। ए दे, अब 40 किलोमीटर अउ बाँचिस, 15 किलोमीटर अउ बाँचिस, ए दे 3 किलोमीटर अर्जुनी आ गे। हैं? खींचथे त नहीं खींचे? खींचथे, लेकिन अभी अतका दूरिहा हन, तब अतका दूरिहा ओकर गुरुत्वाकर्षण ह काम नहीं करत हे। हाँ, ओकर चुंबकीय शक्ति काम नहीं करत हे। अभी हमन इही डहर के एरिया म, जिला घलो हमर बलौदा बाजार जिला हे, अलग जिला हे, ठीक हे। अउ अपन अपन जन्मभूमि, मातृभूमि, मैं अपन टोनाटार बर बोलथंव, समय देख के हर प्रसंग में गाथंव। करम धरम मोर जन्मभूमि, बसे टार ऊपर टोनाटार हवय। जिहाँ के माटी म नेरुआ गड़े मोर, पैलगी बारंबार हवय। धुर्रा अउ फुतकी म खेले कूदे हवं, खा के बाढ़े कोदो कुटकी ला। जुन्ना हाड़ा मन के संगत मा, रहि पाए हवं ताली चुटकी ला। देखे सुने अउ सीखे बर मिलथे, सियान सुजान के लपट मा। पेटी म हाथ मड़ाए मंझन कन पाए मंजीरा ला लटपट मा। फूरत हे आशीर्वाद उंकर, जेमन मोला सिखाए हे, आज दुनिया म कोई नहीं। जतका मोर गुरु हे, ओमा कोई नहीं। तीन झन तबलहा निकल गे मोर दुनिया ले, दू झन कोरस करइया निकल गे दुनिया ले, है ना? खैर, जीवन और मृत्यु भगवान के हाथ में है। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। फूरत हे आशीर्वाद उंकर, गोठ बात बताए सार हवे। देखत हो उंकरे चलती, चंचल मानस परिवार हवे। कर्म धर्म मोर जन्म भूमि, बसे टार ऊपर टोना टार हवे। जिहाँ के माटी म नेरुआ गड़े मोर, पैलगी बारंबार हवे। मोला गर्व होथे, अउ मंच म बोलथंव, अउ ये दे बोलत हंव, मोला गर्व होथे कि भगवान मोला टोना टार के मिट्टी म जन्म दे हे। अउ ये कला जेन मोला मिले हे, मोर जन्मदाता पिताजी के द्वारा मिले हे। बचपन से गावत हंव, 10वीं, तीसरी, चौथी पढ़त रहेंव, तब के 10 साल के उमर ले रामायण गावत हंव, आज तक गाते हंव। अउ गर्व होथे कि भगवान मोला गौंड़ कुल म जन्म दे हे। अपन अपन जाति के प्रति हर आदमी ला गर्व होथे, गर्व होना चाहिए। लखन श्री रामचंद्र की जय। हाँ। तैं कतको ते गोत्र लिख गा, नेताम, मरकाम, कतलाम, मेसराम। तोला सरकारी कागजात म ना, हाँ, वो गोष्ठक म गोंड़ लिखे लागे। सियावर रामचंद्र की जय। हे हरे सियान, ते कतको पढ़े लिखे होबे, सिग्नेचर भर करबे, तेमा काम नहीं चले, तोला अंगूठा लगाए लागही। काबर सिग्नेचर के, दस्तखत के डुप्लीकेट हो सकथे, ये फिंगरप्रिंट के डुप्लीकेट नहीं हो सकथे। ये मोर व्यक्तिगत विचार हे, अइसने सोचे हंव, तेन ल बोले हंव। लखन श्री रामचंद्र की जय। आज गांव घर के कोनो आदमी ल देख लेबे त कइसे लागथे? देश परदेश म ये अपन पूरा गांव भर ल देख डरे कइसे लागथे? लागथे त नहीं लागथे? हम एदे रामायणेच म जाथन, 100 किलोमीटर में जाथंव, मोरे गांव के कोनो ओती रहिथे, जिहें खाए जाए रहिथे, एमन कहूं सुन डरथे कि भैया आए हे, कका आए हे, भतीजा आए हे, तुरंत ओमन पूरा परिवार सहित भेंट करे बर आ जाथे। जतका बेले मोर कार्यक्रम चलथे, ओतका बेले बइठ के सुनथे। ओमन ल महसूस होथे, एहसास होथे कि पूरा हमर टोने टार ह उठ के इही मेर आ गे, अइसे लागथे। ये तो तोर हमर बात हे सियान। त जेन जगह राम लक्ष्मण तीनों मूर्ति विश्राम करे हे, आराम करे हे, सत्संग करे हे, सुरताए हे, थिराए हे, जुड़ाए हे, उही जगह के धुर्रा ला भैया भर अपन मस्तक में लगाते लगाते, प्रणाम करते करते आगे बढ़त। कब आबे मोर भैया राम, जियत हों तोरे अगोरा मा। कब आबे मोर भैया राम, जियत हों तोरे अगोरा मा। कब आबे मोर भैया राम, जियत हों तोरे अगोरा मा। कब आबे मोर भैया राम, जियत हों तोरे अगोरा मा। मन ला कोन बोधाही आही, मन ला ला कोन बोधाही, मोला छाती म कोन ओधाही गा। मलहम कोन लगाही राम, मोर हृदय के फोरा मा। मलहम कोन लगाही राम, मोर हृदय के फोरा मा। कब आबे मोर भैया राम, जियत हों तोरे अगोरा मा। अउ अइसने सब प्रसंग म खाप खाप के गाथों। मन ला कोन बोधाही मोला, छाती म कोन ओधाही गा। मलहम कोन लगाही राम, मोर हृदय के फोरा मा। कब आबे मोर भैया राम, जियत हों तोरे अगोरा मा। करुण रस के प्रसंग हे, तो गीत गोविंद घलो करुण रस में रहना चाहिए, है ना? अब ये गाना ला मैं गावत हूँ, वो भाव में डूब के गावत हूँ, और भैया भरत के भाव ला प्रदर्शित करत हूँ। तो ये मेर मैं कहूँ पैड उड बजाहूँ एमा, तो नहीं जमही गा। लखन श्री रामचंद्र की जय। सज्जनों, अउ अतकेच म गावत घलो हे, अतकेच म तबला पेटी मंजीरा। सियावर रामचंद्र की जय। चलो, एक अंतिम भजन है ना, पीली बत्ती के संकेत। अउ 10 के बजत ले त कहे जइसे भैया मन। हाँ, ओकरे सेती घड़ी काटा वहाँ बैठे बैठे देखत हे ना मन। जानत हूँ। अउ आवाज ला अंदाज लगावत हो ना, है ना? अब हिम्मत नहीं होवय कि मैं गा घलो लूँ अउ टीका घलो कर लूँ, है ना? ऐसे फिर कभी जरूर आप सबके दर्शन हो, भगवान की कृपा दया होही, आप सबके आशीर्वाद जरूर आप सबके दर्शन होही, यही आशा विश्वास के साथ, है ना? एक अंतिम भजन यही भरत प्रसंग के गावत हूँ। हेलो, बोलो राजा रामचंद्र की जय। एक अंतिम भजन के बाद में ए मानस मंडली के विराम हे। एकर बाद में एक मानस मंडली हमर मन के बीच में अउ आए हुए हे, जे मानस मंडली ले हमन सुबह 10 बजे के इंतजार करत हन, ओ के बजे आइसे? रात के 10 बजे, मतलब 12 घंटा इंतजार करवा हे। ओ मानस मंडली हे बरौंदा के। ए भैया मन के जस्ट बाद में ओ मन बैठी। तो एक आखिरी भजन आप मन के प्रस्तुति, बोलो राजा रामचंद्र की जय। ए गोपी के गोपाल, तोरे बिन जिनगी अब तो कटे नहीं। हाँ, तोरे बिन जिनगी अब तो कटे नहीं। दिन होगे पहाड़, सुरता के बदरी कैसे हटे नहीं। हाँ, सुरता के बदरी कैसे हटे नहीं। अँखिया, रोवे नैना जोहे पैजनिया। कइसे के बिसारी सुधिया, रोवे नैना जोहे पैजनिया। कइसे के बिसारी सुधिया, रोवे नैना जोहे पैजनिया। कइसे के बिसारी सुधिया, रोवे नैना जोहे पैजनिया। ए यशोदा के लाल, आंसू हर सुखाबे आँखी दिखे नहीं। आंसू हर सुखाबे आँखी दिखे नहीं। ए यशोदा के लाल, आंसू हर सुखाबे आँखी दिखे नहीं। आंसू हर सुखाबे आँखी दिखे नहीं। दिन बीते रैना बन के, जुग होगे कारी रतिहा। दिन बीते रैना बन के, जुग होगे कारी रतिहा। दिन बीते रैना बन के, जुग होगे कारी रतिहा। दिन बीते रैना बन के, जुग होगे कारी रतिहा। जाके मथुरा बसा डारे, आवे नहीं एको पतिया। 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 जीवरा होगे बेहाल, खोजे बन म गइया चारा चरे नहीं। हाँ, खोजे बन म गइया चारा चरे नहीं। जीवरा होगे बेहाल, खोजे बन म गइया चारा चरे नहीं। हाँ, खोजे बन म गइया चारा चरे नहीं। ए गोपी के गोपाल, तोरे बिन जिंदगी अब तो कटे नहीं। हाँ, तोरे बिन जिंदगी अब तो कटे नहीं। दिन होगे पहाड़, सुरता के बदरी कइसे हटे नहीं। हाँ, सुरता के बदरी कइसे हटे नहीं। बाजा दुलारे, बाजा दुलारे, बाजा दुलारे, बाजा दुलारे, बाजा दुलारे, तोरे बंसुरी मा कन्हैया रे। सुन मन भावे, सुन मन भावे, कइसे मधुबन मा कन्हैया रे। सुन मन भावे, कइसे मधुबन मा कन्हैया रे। सुन मन भावे। लखन सिया रामचंद्र की जय हो, उमापति महादेव की जय हो, पवन सुत हनुमान की जय हो, गोस्वामी तुलसीदास।